राधा स्वामी, राधा स्वामी दयाल की दया, राधा स्वामी। प्रेमियों, सत्संगियों, माता और बहनों, जितनी बार सत्संग हो तो प्रेम तै बैठ के सुणें। सतगुरु का हुक्म होगा तो बोल्या जागा। इंसान सत्संग नहीं कर सकता, सतगुरु चाहो उस पर करवा ले। क्यों सतगुरु बढ़ाए सब बड़े हैं, बलकर बढ़्या न कोए। जो नू कह नहीं, हम नू कर द्यां, नू कर द्यां, उनने तो जड़ां मूळ तै खोह दिए। देख ल्यो रावण बरग्यां ने। तो जिद करके कहा, सतगुरु जिस पर दयाल हो जे, तो उस घर क्यां की कमी हो सै। तो आज देख, कोई सी रूह इस घर में जलम लिया, आज सारे भाइयां के प्रेम तै देख दर्शन मेले हो सै, मालिक की कीर्ति गाई जा सै, या कोई बिरली रूह हो सै नी, वो ए उस घर में जाके सत्संग हो सै। और चीज हो जाएंगे, नाच कूद गाने हो जाएंगे, सत्संग मालिक की कीर्ति बहुत मुश्किल है, या कोनी होवे। या तो कोई भागी हो सै नी, उसे घर सत्संग हो सै। सत्संग नाम नू कोनी भाई, 2-4 मिनट आप शब्द बाणी के लिए उनकी चर्चा नहीं करांगे नी। सत्संग तेरे घट में जै अगर होंदा ए कोनी होगा, तो सत्संग कोनी कर सकदा, कुकर करेगा तू? सत्संग करया ए कोनी। सत्संग ओए कर सके सै जो उनका संग कर लेगा। किसका संग कर लेगा? सतगुरु का संग कर लेगा। सतगुरु तेरे अंग संग साथ रहोगा, जित तन्ने पता लागेगा इंसान तैं दूर था सतगुरु तै, सतगुरु दूर कोनी था। तैं कहा नी, विषयन तो जो रह उदासा, परमार्थ की जां में ना आसा, धन संतान प्रीत नहीं जाके। उसके कोई प्रीत नहीं होंदी, कोई धन की नहीं, औलाद की नहीं, भाई बंद की नहीं, किसी की प्रीत कोनी होंदी। उसके जाके न कोई साध होगा, उनकी शरण में जाओगा। शरणागत की लाज ओए राख सके सै नी, इंसान के राखेगा? इंसान पर तो द्वेष, ईर्षा, निंदा, चुगली ये सै। सतगुरु तन्ने या चीज सिखाओगा, ए इंसान, तेरे में वा पावर सै, पावर सै तो संग किसका करना पड़ेगा? हमने सतगुरु का संग करना पड़ेगा। वा पावर तेरी जगावेंगे सतगुरु। वा जागी। जो भी आया था संसार में, देख ल्यो, बड़े बड़े आए थे, उनका आज गीत गाया जा सै। वो क्यों, के करया था? उन पर धन नहीं था, यो धन था उन पर राम का नाम का। क्यों हमें अगेती खेती या क्यों नहीं बोई? क्यों कोनी बोई? हमने समझ कोनी थी, नादान थे, हमें सतगुरु की शरण में नहीं गए थे। सतगुरु की शरण में गया उन्हें तो खेती भी या बोई। अर वा ए घणाई सै, उसे का मोल सै, इसका मोल तोल नहीं सै। राम का नाम का एक इसी चीज सै या, जिसने भी राम का नाम का धन इकट्ठा कर लिया, वो तो मालो माल सै। और बड़े बड़े आए सैं, धन आले भी आए सैं, राज करणिए भी आए सैं, उनका खोज कुरा भी कोनी। उनका खोज कुरा क्यों कोनी? उनने धन ए इसा इकट्ठा करया था। वो ना तो साथ में किसे के गया, ना जावे। हमने ओ धन इकट्ठा करण की विधि किन बताई? ओ सतगुरु बताई। ए इंसान, यो धन इकट्ठा कर। जै अगर तू मालिक तै मिलणा चाहवै सै, तो सतगुरु कहे, ओ काम कर। काम करेगा तो तेरा पसीना आओगा। क्यों आओगा पसीना? हमें सारी चीजां के जुड़े पड़े सां। भाई बंद, कुटुंब, कबीले के, इनके रिश्तेदारी, प्यारियां के, इनके बंधे पड़े सां। हमें सतगुरु की शरण में कड़े गए? तेरे इसा काम करवा देगा, सब तै तुड़वा देगा सतगुरु। सतगुरु सब तै क्यों तुड़वाओगा? तन्ने सतगुरु के ही जुड़वा देगा। उनका एक बारी भी जुड़ गया नी, फिर तन्ने नू पता लागेगा, ए इंसान, तेरे में वा पावर सै। पावर सै, गुप्त सै। कहा नी, सब घट वस्तु धरी है, किसे में गुप्त सै अर किने प्रगट करी सै। जो भी आया था संसार में, उन प्रगट करी, आज तो उनके गीत गाओ सो तमें। क्यों औरां के गीत कोनी गाए गए? नानक के, दादू के, पलटू के, कबीर साहब के, उन पर के धन था? यो धन था उन पर। धरती अमर रहेगा जिद भी उनका नाम रहेगा। ओ धन इकट्ठा करया था, ओ धन इकट्ठा तू भी कर सकै सै। हमें तो धन इकट्ठा कर लिया, कहाँ करा, नहीं बटोलदे हांडां सां। जै अगर राम के नाम का कोई धन इकट्ठा कर ले, वो तेरे अंग संग साथ चलेगा, सात पीढ़ी बीत जइयो, चारों जुग बीत जइयो, तेरे संग चलेगा, यो संग चलेगा। यो कर्म करण की आजादी सै, भोगण की खातर तन्नै तैयार रहणा पड़ेगा। सतगुरु न्यू कह सै, नाम कदे तू कानां में आंगली दे के नै बैठ जेगा, यो नहीं सै नाम। तू कर्म करे, कर्म करण की आजादी सै, कर्म जिद करेगा तन्नै भेद होगा। भेद किस चीज का? सामान नाम का, दो अक्षर का नाम नहीं सै। वो सतगुरु तेरे में ऐसा नाम सै, वो जिसने भी वो नाम मिला था नी, उनने के आज गीत गाए जा सै, तो वो नाम तेरे अंदर में सै। तन्नै यो बता सै, यो एक रास्ता बताया गया सै, इस रास्ते चालेगा तो नामी में चल्या जाएगा। वो तेरे अंदर में सै, यो भी तेरे अंदर में सै। राधा स्वामी कोई नो को छोटी चीज सै, राधा स्वामी सारी सृष्टि का कर्ता है। जिसने भी राधा स्वामी का नाम मिल गया, वो मालो माल सै। राधा स्वामी बिना ना तो कोई पहुंचा, ना पहुंचेगा। जो भी आया था नी, सारे इस नाम में ते लिकड़े सैं। सारे मजहब पंथ सब किमे बन गया। स्वामी जी आए थे तो उनके देखो चार शिष्य थे, एक पद्मदास था, एक बग्गा सिंह था, और एक जम्मल सिंह था, और एक हजूर राय महाराज जी राय सालमग्राम थे। तो उन्हें वो काम करके दिखाया, उन पर के धन था। आज सारे राधा स्वामी नाम का डंका बाज रह्या सै। स्वामी जी तो एक ही आए थे, उन्हें कितने न त्यारे थे, कितने न 250-300 तो महाराज जी बताया करते साधु थे, और 5-4 हजार आदमी और होंगे। आज देख सारे राधा स्वामी का डंका बाज रह्या सै, कोई धन धन सतगुरु का बाज रह्या, सारे उसे एक मत तो लिकड़े हैं। एक भी आ जाएगा नी, देश का उद्धार कर देगा। एक एक आणा ए तो औखा सै। जिस जगह आवै सै, ओड़ै पाप जो फैल रह्या हो सै नी, ओड़ै वो आवै सै। देखो, आज महाराज जी आए थे, के कष्ट होया था महाराज जी ने, ताराचंद जी ने। हमन हरियाणा में कोई राम का नाम का बेरा ही कोनी था। राम का नाम यो सै के जिस उननै पता सै, यो वस्तु ल्याए थे, कड़ै तै कड़ै तै जा जाए के नै कुकर खोज करके नै यो तो हमन वा वस्तु दी सै, हमन तो मुफ्त में मिल रही सै। जिद हमन इसकी कदर कोनी। न्यू सोचे राधा स्वामी न्यू ए सै। महाराज जी ल्याए थे नी, उननै पता था या वस्तु कुकर ल्याए थे। कड़ै कड़ै गए, कदे पैदल घूमे, कड़ै जा जा के नै मस्ताना जी धोरै गए, कदे किसे धोरै गए, आखिरी नै देख घरां ही मिल गए। क्यों, जूई कोई दूर कोनी था। हैं, मिल्या तो घर में ही मिल गया। देख सारा हांड लिया, पाछा मिल्या तो कड़ै मिल्या। तो जिद करके कहा, वस्तु कहीं ढूंढे कहीं तो किस विध आवै हाथ है। अरे इंसान, तू भेदी ले ले साथ में, तू भेदी सतगुरु नै अंग संग रखेगा तो तन्नै वो भेद बतावेगा, भेद तन्नै इसा बता देगा, वो तन्नै वो धन दे देगा, वो धन तेरे पर सामड़ै कोनी, चाहे कितना ही बरतते जाइए, कितना भी बरतिए तो मालो माल हो जाएगा, किसे तै द्वेष ईर्षा नहीं रखेगा। पहला नंबर तो या सै। दूसरे नंबर है, तू इज्जत तेरी करवाणी सै तो तू दूसरे की इज्जत कर। जै अगर तेरी इज्जत करवाणी सै तो तू दूसरे की इज्जत कर, दूसरे तै प्रेम कर। अर जै अगर तू देवगा, वो ही मिलेगा। इस संसार में देख ले, व्यवहार सही हो, तेरा व्यवहार यो कोनी, दूसरा डला मारे तो तू उसका आगा हाथ जोड़। सतगुरु या सीख दी सै तन्नै। या भी सीख जिन्हें भी ली थी नी, वो मालो माल होए थे इस संसार का में। और पल्ला बोझ के न नुए कोन लिकड़ सके, भवसागर पार लिकड़े नहीं, नु कह दे, या भवसागर सै इसमें। इसका मत लिकड़ना कोई हंसी खेल कोनी। फिर सतगुरु तन्नै इसी नाव में बिठाओगे तो पार लिकड़ जेगा, पार लिकड़ जेगा। झकोले लागेंगे इसमें, किसका कोन लागे? इसा राम का नाम सस्ता होंदा तो भोग कोई कर ले। सारे राम का नाम लेण की खातर बैठे सैं, सारे राम का नाम ले सैं, हैं? फिर वो हाथ कोनी आंदा। हाथ क्यों कोनी आंदा? हमें दूसरी जगह हाथ राखां सां। जै अगर उसे कानी चाल पड़े तो किसने कोनी पाया, किन्ने भी खोज्या सै, उन्हें न मिल्या सै। तो राम का नाम जिसने मिल गया, वो फिर नू कहेगा, मैं कंगाल सूं, मैं भूखा सूं, के सै? तने मिल्या नहीं सै। जै अगर जिसने मिल गया वो तो मालो माल सै, चाहे हजारां ने, लाखां ने, कितने ने जिमाए जाइए, तने वा वस्तु देंगे, वा छड़ी देंगे तने, गुप्त छड़ी सै। उस गुप्त छड़ी का एक बारी भी तने वो तरकीब आएगी। तरकीब कौन बताओगा? सतगुरु बताओगा, हाजर नाजर बताओगा। हाजर नाजर बिना ना तो किसे ने वस्तु मिली, ना मिलेगा। कदे नू सोचदे हो, इसका में फंदे पड़ेंगे, फंदे पड़ेंगे तो बताओगा कौन? हाजर नाजर होगा, वो बताओगा। ना तो सतगुरु कदे गया ना जावे, वो तो ताराचंद जी ले, दादू पलटू नानक ले, वो तो हाजर नाजर सै। क्यों? वो शब्द रूप थे, वो शब्द ना तो किते गया ना जावे। वो तेरे अंदर में भी सै, प्रगट करना पड़ेगा तन्ने। विधि बताओगा सतगुरु। फिर इसके लिए तू नू ना कहवे, मेरे पर मणे कोनी। मणे क्यों कोनी? तेरे पर सारी चीज सै, हाथ, पैर, कान, इन्हें की जरूरत सै, वो तेरे पर सै। और के चाहो सै तै? दूसरे ने संग लगाना चाहो सै, कोनी मणे। दूसरे का संग चाले ही कोनी। जो भी आया था, एकला आया था, और एकले ने जाना सै, यो रास्ता भी एकले का है सै। सतगुरु कह सै, सबका संग छोड़ और तू मेरा संग जोड़। जै अगर सतगुरु का संग हो गया नी, फिर हमने नू बेरा पड़ेगा, तेरा मित्र कौन सै जगत में? तेरा मित्र कोई भी नहीं, सारे ठग सै, लुटेरे सै। क्यों? म्हारे में लुटेरे कौन सै? काम सै, क्रोध सै, मोह सै, अहंकार सै। ये तो लुटण आले सै, और बाहर कोनी, अंदर में सै। फिर इनका पता लाग गया नी तने, जिद बेरा पटेगा इंसान, ये तेरे अंदर दुश्मन तो पड़े अंदर में, और तू बाहर आले ने दुश्मन मान लिए। अरे तेरा भरम था, यो भरम तोड़ेगा कौन? सतगुरु तोड़ेगा। जिसका भी भरम टूट्या सै, उसका सब क्यों टूट गया। कि म्हारा भरम सै, म्हारा अहंकार सै, हमें दूसरे तै न्योवां क्यूकर गए। न्योणा के सै? अरे तेरा काम करवाना सै तो दूसरे भी कर देंगे, दूसरे कर देंगे। कोई भी आज संसार में आया सै नी, यो काम करया था नी, वो दूसरे नहीं कर सकेंगे। और तो चाहे तुम किमें करवा लिए, धन ले लिए, स्त्री, पुरुष, भाई, बंध, कुटुंब, कुछ भी ले ले, सारी चीज मिल जाएगी संसार में। फिर सतगुरु बंदगी या नहीं मिलेगी, सेवा तू इबे कर सके सै। सतगुरु की सेवा कर गया, सतगुरु नू कोनी कहंदा, तू मेरे पैर दाबिए, तू मेरे अंग संग रहिए। या सतगुरु के तो सेवा करो सो, और किसकी सेवा करो सो? या बताइए, या सेवा है? या भी कोई भी कर गया, उनका वचन की मान लीना नी कहना, या सेवा सै असली। सतगुरु का वचन मान लेगा नी, उसमें हानि हो तो होण दे, कितनी हो, सारे रूसन तो रूसन दे, रूसन दे, सब किमें रूस गया तेरा, तो सब किमें मण गया, सब किमें मण गया। अगर सब किमें रूस गया तो क्यों हमें दूसरे के जुड़े पड़े सां, जुड़े पड़े सां तो उसते जुड़े कोनी। सतगुरु तने इसी विधि बताओगा, तरकीब बताओगा, तेरे अंग संग सै नी, मित्र उल्टे हट जाएंगे। या विधि बताओगा, या करणी का मार्ग सै भेद देगा सतगुरु, बातां का मार्ग सै कोनी। तू करे जाइए, निर्लेप हो जाएगा और पवित्र हो जाएगा नी। जो भी चीज कोई भी देख ले, गंदे सौदे में किमें घलेगा म्हारे में, अगर किमें घालना चाहोगा, पहले यो कूटड़ा काढ़ना पड़ेगा म्हारे में, निंदा का, चुगली का, ईर्ष्या का, म्हारे में अहम का भरया पड़या सै, वो लिकड़ जेगा। तेरा बर्तन साफ हो जाएगा, तो जिद उसमें राम का नाम घलेगा। फिर देखिए तेरा आनंद ही आनंद, या सै नी स्याणपत, या मेट देगा, सतगुरु मेटेगा, और पे स्याणपत कोनी मिटे। या स्याणपत सै नी, या हमने लेके डूब री सै। स्याणपत खो दो, हमन कुछ भी किसे पर कोन लेना, कौन देगा हमन? हमन देण आला मिल रहा, दूसरे के भिखारी थोड़े होवांगे। क्यों होवांगे? हमन धनाड़ मिलिया सै, धन दिया सै, तो किस चीज का धन दिया है? यो राम का नाम का धन दिया सै, यो इकट्ठा कर। जो भी यो इकट्ठा करया सै, वो धनाड़ ओ सै। और नहीं तो भाई देख, चाहे कोई भी आया, कंगाल आया, आया तो बहुत सौदा लेके था। माँ का जिस टाइम पर गर्भ में था, जिस कितनी विनती करी थी ने, कितनी बिनती करी थी, बाण आंदे साथ भूल गया। या माया रूपी बाळ लागी सै, इसका गले इसे इसे फंदे लाग गए, मोह का लाग गया। मेरा सै सब किमे, मेरा सै रे तेरा सै के, तेरा सै एक सतगुरु, तू उसका अंग संग रह के नै तेरा काम क्यों नहीं कर जा? माणस चोळा मिल्या सै, यो बार बार नहीं मिलणे का। या तो काठ की हांडी सै, एक ही बार चढ़ेगी मेरा भाई, यो बीत भी गा नी, फिर पिछताए जाइए, फिर रोवेगा माटी, चाहे कितना किमे कर लिए, जिस तरह जुआरी रोवै सै, इस तरह रोणा पड़ेगा। अरे रोवेगा, फिर तेरा हाथ नहीं आओगा, या जवानी लिकड़गी तो बुढ़ापा आ जाएगा, और फिर तेरा पिछतावा पिछतावा रहेगा, राम का नाम नहीं जप सकेगा। नाम का नाम तो वो ही जपेगा, कहा नी, रण, भक्ति, दान, ये तीनों काम जुआन कर सके सै। इब हमें के सै, हमें सारी उम्र काट दीनी, 50-60 साल तो पाछे लाग गए थे, फिर भी या सतगुरु ने दया कर दीनी। उन पर या भीख मांगी थी, कदे न्यू सोच दे भीख कोनी मांगी, या भीख हमें मांगां के सां। मैं महाराज जी ने कई बारी कहा सै, ए दाता, मन्ने इस दलदल ते काढो। महाराज जी न्यू बोले, लिकड़ जेगा, लिकड़ जेगा। आखिर ने मैं देख ऊपर थे महाराज जी, उस दिन बुलाया मन्ने, बोल के चाहिए? मखा जी मन्ने तो भजन बन जे, या ही मांगी थी महाराज जी, मन्ने दो सेब बना के देनी थी। न्यू बोल्या, जा, बन जेगा तेरा। तो उन बातां ने घणे तो कोनी, 6-7 महीने लागे। मेरा विचार बदलदे, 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 बदलदे इसे बदल गए। मेरे में ऊं स्याणपत आंदी गई। भाई, या इसी आण लागी, मैं विचार करूँ, मैं ये तन्ने बेरा ही कोन था। भाई, इसी आण लागी, भाई, यो सौदा तू छोड़ दे, घर बार परिवार छोड़ दे। इसी बिरती होगी मेरी। तो एक दिन मालिक ने इसी दया करी, देख, सब किमे संभलवाया किसने? सतगुरु ने संभलवाया। मैं परिवार ने कोनी संभलवाया, किसने कोनी संभलवाया। दाता, तू मेरा सै, मैं तेरा सूं, या कह के मैं चुबारे में चढ़्या था। हैं, इस जिंदगी ते बनेगा तो तेरा बनेगा। तो देख सतगुरु के करवा दे। अरे थामें न्यू बता, मैं अनपढ़ आदमी, थारे में बैठ के न मैं बोल जाऊंगा। अरे थामें तो बहुत घणे स्याणे सो, शब्द गा जाणो सो, सारी चीज है। अरे सतगुरु तो जिदे कहा सै, मैं मुर्द्या पर पांगळ्या ने तो मैं पर्वत पर चढ़ा दूं, गूंग्या पर मैं राग गवा दूं, आंध्या पर मोती पुआ दूं, वो सतगुरु करवा दे। जिसका विश्वास होगा उसका करवाओगा, नहीं करवाओगा क्यूकर? म्हारा विश्वास के है, डामाडोल है म्हारा, माड़ा सा झटका लागेगा नी, हमें उसमें विचलित हो जावां सां। नहीं, विचलित नहीं होना चाहिए। चपेड़े लागे, सतगुरु का पल्ला पकड़े राखे, एक दिन तो तने पार तार देंगे। इस भवसागर ते पार तारण की विधि ओए बताऊंगी, इसी किश्ती में बिठाऊंगे। कहने शब्द मारे मर गए, शब्द ही तजिया राज, जिन्हों शब्द पिछाणिया तो सरे उन्हें के काज। ए इंसान, जै अगर तू शब्द में एक बारी चल्या भी गया नी, इब कोई न्यू कह दे, मैं शब्द सुणू सूं, सुणे सै तो हम दो सां, क्यों सुणा कौन सै? सुणना, आखिरी में तू उसका मांय लीन हो जाएगा। तेरा रूह क्यों कह्या, काटो ना म्हारी सकल बीमारी। म्हारी बीमारी के, या शकल की बीमारी सै म्हारी, या कौन काटेगा? सतगुरु काटेगा। एक बारी भी जै गोता मार गया नी उसमें, शब्द में, शब्द का रूप हो गया, तेरा रूप रेखा सारी खोजेगी और उनका रूप हो जाएगा। जितना पता लगे, ये सारी रूह सै, ये रूह सै, इनका कोई जात पात नहीं, कोई ऊंच नीच नहीं, कोई स्त्री पुरुष नहीं, और एक सै शब्द, एक में ते आए थे, एक में जाणा सै, हम एक सां। और उरे झगड़ा किसका सै? दोयां का सै, माया का और मन का। हम संग कर लिया, इसका संग करके न देख के खेल हो रहा सै। इसका मैं इतने इतने दुश्मन बना लीने, और इसे का मैं म्हारे सारे मित्र सैं। आखिरी ना ये मित्र बन जाएंगे, तन्ने पता लगेगा, शील, संतोष, विवेक, विचार, क्षमता, ये आ जाएंगी तेरे में। ये बाहर कोनी, सतगुरु तन्ने या विधि बताओगा, इस विधि चालेगा, तो तेरे सारे आगे के आगे रस्ते खुलदे चालेंगे। जो भी आया था संसार में, रस्ता खोलण आला मिल्या था, उनके रस्ते खुले सै। चाहे कोई भी हो, आप तै ना तो किसे पर चाल्या गया, ना चालेगा। सतगुरु तेरे अंग संग साथ रहेगा। जितना पता लागे सतगुरु दूर कोनी, तै दूर था। ए इंसान, मैं तन्नै काढण आया सूं, मैं काढण आया सूं, तू मेरा कह्या मान ले। हमें कह्या मानां दूसरयां का, या है कमी सै, दूसरयां का कह्या छोड़ दे, तू सतगुरु कहवै सै वो कर। सतगुरु कहै, सारे काम छोड़ रे मनुआ, तू सतगुरु ढूंढण चाल। सारे काम छोड़ के नै न्यू कह दिया, हम तो भूख मर जावांगे। सारे काम छोड़ांगे कुकर? गृहस्थी के लिए सारे काम किमें भी कोनी छोड़ना, म्हारे सारे विचार छोड़ने हैं। विचार म्हारे बदल भी गए नी, सतगुरु कानी जुड़ गए तो सारे छूट गए। काम करे बिना तो हमें दूसरे का अधीन हो जावां, न्यू बता मन्नै खाण को देगा कौन? काम तो कर्म सै म्हारा, काम करना पड़ेगा। काम हमें और कर रहे सां, लोभ करना पड़ेगा, हमें अंत लोभ छोड़ना पड़ेगा। लोभ बिना तो ना म्हारा घर बसै, ना परिवार चालै। यो तो काम करना ही पड़ेगा। जै अगर तन्नै इस आनंद नै लेणा सै, सब क्यां का त्याग करना पड़ेगा। त्याग, तप, साधना ये करनी पड़ेगी। कोई भी आ, उननै करी थी, करी थी तो संसार तै मुंह मोड़ के नै उन्हें संसार नै दिखाया था करके नै। करके नै दिखाओगा नी, दूसरा बताओगा फिर। दूसरा बताओगा वो सत्य है नी। आप कह सै मैं महात्मा सूं, मैं फकीर सूं, वह नहीं सै। क्यों कोनी? उसकी कहणी किसी सै, रहणी किसी सै, बोले के सै, या बताओ। थोड़ी देर में पाओगा कड़ै ठेक्यां में। अर बाणी इसी सी ऊंची कहण लग रह्या सै, वह कहणी में करणी में फर्क कोनी आ गया। सतगुरु तन्नै रहणी बणाओगा तेरी। जिसकी रहणी बणगी, उस रहणी के में सारी चीज आ जी। कहणी रहणी के मैदान में, कहणी आवै जा, कहणी पीसै पीसणा, रहणी बैठी खाए इंसान। तन्नै किते कोनी हालणा डोलणा, 10-20 कोस भी कोनी चालणा। तेरे अंदर में मिल जेगा, तेरे घर में घर दीख जेगा तन्नै। ओ घर सै सारी पृथ्वी का, एक संसार का नक्शा सै नी, यो तू ए सै। तै एक पृथ्वी सै, छोटी पृथ्वी सै। इब हमें न्यू कहो, हमें छोटी पृथ्वी सां कोनी, किसे का कोन जा चाहिए। इस गति पर जागा नी, जित तन्नै पता लागेगा तू एक छोटी पृथ्वी सै। इस पृथ्वी में के कोनी, या बताओ, जंगल, पहाड़, जो भी सै संसार में, सब किमे इसके में सै। तो जो भी आ संसार में इंसान नै तो बणाया सै, के तो मालिक का नंबर 1 था, दूसरा नंबर मालिक का रूप यो इंसान ए सै। इंसान नै के कोनी करके दिखा दिया, देख ल्यो। खोज करी तो इंसान करी। आज हमें पूजा करां सां, जिनकी मूर्ति बणावां सां, वो इंसान ए तो थे, या बताओ, इंसान कोन थे के? वो इंसान थे, उननै कर्म करे थे। इंसान की पूजा कोनी, कर्म की पूजा सै। जो आया सै इस संसार में, उनकी कीर्ति गाई जा, मूर्ति तो चली जागी। फिर कर्म कदे भी कोन जावै, कर्म आड़ै रहेगा। दादू पलटू नानक कहो सो नी, आड़ै तो सैं। कड़ै गए? उन्हें कर्म इसा करया था, कर्म ए करण की तन्नै बखत मिल रह्या सै, वो कर्म कर सकै सै। तो कर्म किसा करै सै, तू पिछाण सै, तन्नै बेरा सै। के तू सोचै सै, के कहवै सै, अर के करण ला रह्या सै इंसान, तू कर, अर इसा ए फेर आपे बोलेगा। तो रहणी तेरी बणगी नी, जित तन्नै पता लागण लाग जीगा, इस रहणी के मैदान में सारी चीज आ जी, इकट्ठी हो जीगी रहणी। रहणी जिसकी मजबूत हो सै नी, अर रहणी जिसकी सै कोनी, अर फेर कब बड़ी बड़ी बात सै वो कुकर जचेगी? जचै कोनी, जचै जिदे कि उन करया होगा, करया होगा, जिद वो बोलेगा नी, जिद उसकी बात जचेगी, अर वो बात म्हारे काम करेंगी। काम ऋषि मुनि महात्मा नै क्यूं ए कह दिया वो टप्पा, क्यों कह दिया? वो बात सत्य है, तू करे इंसान है, तेरे में वा पावर सै। महाराज जी इतनी बार बार ठोक के कहण ला रे, मैं गारंटी करूं सूं, बोल्या, क्यों कह सै? क्योंकि कह सै उन्हें प्रगट करया सै यो खेल है। अर थारे में प्रगट करण ला रह्या, आज के खेल करके दिखा दिया महाराज जी। महाराज जी न्यू कहा करते, मेरे तै 1000 गुणा तेज ताकत सै, वा 1000 गुणा के 2000 गुणा सै, कै हजार तमनै दिखण लाग री सै, नी दिखदी तो बताओ। फिर इनका वचन मान के देखोगे तो हमारे में भी वाए पावर आ जाएगी। आई किस में कोनी, वचन मानना पड़ेगा तमने, और कोई कोनी माने। उनका संग करना पड़ेगा, जिद उनका रंग चढ़ेगा तेरे में। अरे हमें संग किसका करां, वो ही रंग चढ़ेगा। फिर तू न्यू बता, कुकर सत्संग की बात कर देगा, वो वह कोनी। सत उनका संग करेगा तो उनका रंग चढ़ेगा तेरे, रंग चढ़ गया तो मिटे माटे कोनी मेरा भाई। दिन भर सुहाया है सुहाया, सुहाया है सुहाया होंदा जागा। वो धन के इकट्ठा जिन भी करया था, उन्हें इकट्ठा उनमें बैठ के न कोनी करया। उन्हें वो तो मैदान में आए थे, सतगुरु कहते चौड़ में आ, फिर चौड़ में आना पड़ेगा, सबके में रहेगा वो, सबके में रह के न काम करके दिखाओगा। हैं, फिर रहनी तो तेरी तन्ने करनी पड़ेगी। रहनी बिना भाई किसे की ना तो मणी और ना मणेगी। रहनी मनवाओगा सतगुरु, तन्ने विधि बताओगा। फिर जपना जपना जितने सै, अरे जिस तरह टाबर चाले सै, वह रेहड़ी पकड़ाओ सै, पकड़ाओ इतने से, पारे कोन चालदा। पारे चालण लाग जे, भाजण लाग जे, कुण रेहड़ी ने लेगा? यो नाम भी इतने सै। कहनी जाप मरे, अजपा मरे, अनहद भी मर जा। सुरत समानी शब्द में ताई काल नहीं खा। इतने तने नाम जपना पड़ेगा, कोई भी आया जपना पड़या था। फिर तने कुछ कहना है कोनी, कह क्यों कहा? मेरे पर ज्ञान ध्यान सारा सनी ओ उरे सै। क्यों कह दिया ज्ञान ध्यान सारा उरे सै? ओड़े कुछ नहीं, ना कोई ज्ञान है, ना कोई ध्यान सै, ओड़े तो तू ही तू सै। एक हम बूंद सै सागर में मिल गई तो सागर ही तो सां, सागर सां सारे हैं। फिर हमें बूंद का रूप में आ रहे सां, बूंद का रूप में इस बूंद ने मिलावांगे कुकर, मिलाण की विधि बताओगा सतगुरु। तो इस बल चालिए, जिस तरह भाप के जरिए उठ जेगा नी पानी, वो देख जाके बादला मिल जे है, इसे तरह म्हारी रूह नीचे के दरिया, नीचे के स्थाना में आ री सै, नीचे के स्थाना में ठाण का विधि बताओगे सतगुरु। कुकर बताओगा, तन्ने जरिया देगा, जरिया ऐसा देगा, कह नहीं पंछीड़ा रे पंछीड़ा, हैं, तू क्यों भूल में हांडे सै? अरे बोला, तू नीचे के दरिया में घूमण लाग रह्या सै, तेरे विचार, ये ख्याल, ये तेरे सनी, ये ढीले सै। क्यों ढीले सै? हमें इनके नीचे रवां सां, नीचे रहेगा तो और रहेगा क्या मैं? इस दलदल में से बाहर नहीं निकल सकता। सतगुरु तने इसते ऊपर ले जाएंगे। तेरे विचार एक बार ही ऊपर चले जाएंगे, फिर तो किसी का काबू कोनी आओगा। अरे इब हमें दूसरे ते डरां सां, डरां क्यों सां? हमें नीचे सां, उन ख्याल में, विचार में, इन्हें में रहां सां। नू कह दिया, विचार कट्ठे कुकर हो जाएंगे। अरे सूरज सै जिस तरह छिपा सै नी, सारी किरण उसका मन आ जे सै। तेरे अंदर ये विचार सै नी, ये कट्ठे हो जाएंगे, या ये पावर सै, और पावर कोनी। कदे नु सोच दे हो, ते म्हारे बिरती सै बिखरी पड़ी सै, म्हारी जागर बिरती कट्ठी होगी, तो तू देखी तेरे में पावर कितनी आ जाएगी। और ताकत कोनी, ताकत है महाराज जी धोरे जा सै पहलवान सै, नु कामेगा, कामेगा, क्यों कामे सै? वो तो उन ते चार बन जे, इसे तकड़े जा सै, वो कामे क्यों सै? क्योंकि कामे सै वो यो तो लोथड़ा ए सै, वा सै पावर, वा बिजली सै। बिजली के धोरे जाओगा नी, ताकत के धोरे, तो हमें कामांगे, म्हारे में वा कमजोरी सै, कमजोरी कुकर सै, हमें संग मिट्टी का कर रख्या, मिट्टी का पुतला सै यो। हैं, और सतगुरु तने चेतन में ले जाएगा, तू भी चेतन ए था, तू चेतन था, ब्रह्म का अंश था, ब्रह्म में तै आया था, और तू ब्रह्म सै बोला, तू भूल रह्या सै। सतगुरु या कह सै, तू भूल रह्या सै। नू कह सै, ना, मैं या काम कोनी कर सकदा। क्यों? मेरे पर मने कोनी। क्यों कोनी मने? तेरे में मजबूती करनी पड़ेगी भाई, बंदा का साथ छोड़ना पड़ेगा। हमें साथ कर रख्या दूसरे का, वो चालेगा तो सत्संग में मैं जाऊंगा। क्यों? वो तो कोन जाओ मन करे, छोड़ दे साथ उसका, उसका क्या मन हो राखी सै, भाई भी कोन जाओ, परिवार भी कोन जाओ, तैं जा। जीवन तेरा सुधारना तन्ने सै, दूसरा ने कोनी। क्यों जागा दूसरा? तू जिद कहा है, जा अगर सतगुरु का संग कर लेगा, तेरे सारे रस्ते खुल जाएंगे। मैदान में जाइए और कड़े संसार में घूमिए, तेरा पल्ला पकड़निया कोनी रहेगा। वो धन देगा सतगुरु। क्यों, या बात हमें अजमाई सै, अजमाई नू सै, देख लो, थारे मैं रहा सूं और सतगुरु के कर दीन्या, ये देख लो। ये नू कह देनी, फिर हमें डरा सां, हमें डरा सां भाई बंद इन तै, परिवार तै, सत्संगिया तै भी डरा सां। नहीं, सब तै मुंह मोड़ जा, सतगुरु का, तू सतगुरु का संग कर ले। जितना बेरा पाटेगा तेरे कौन दुश्मन थे, कौन मित्र था, यो तो एक नाटक सै, किसे का संग। जे अगर हमें इसका संग कर रख्या सै, जो यो ही दुख देण ला रह्या, दूसरे का संग तो देख, कड़े तै लिकड़ेगा फिर। यो संग ए तो कर राख्या सै, एक आत्मा सै हमारी पवित्र थी, इसका संग कर लिया, देह का संग करया मन, देह के गैल ये मन जुड़ गए, एक इसा सै, दूसरा लंबर दियो परमात्मा सै। यो मन तेरा बेरा नी कड़े कड़े ले जाण ला रह्या सै, कड़े कड़े ले जाओ सै, कड़े घुमाओ सै। हमन हमारे रास्ते का आणे कोन देंदा। क्यों? यो लोभ कानी भाजेगा, यो माया का आशिक है। एक चीज हमन लाडू मिल जाएगा, आगे पेड़े की करेगा, आगे और चीज की करेगा, आगे और, इसकी तृष्णा कदे ना तो भरी और ना भरे। सतगुरु इसे तो मोड़े सै। सतगुरु नू कहेगा, देखिए या चीज सै। एक बकरा था, नू बोल्या भाई, कोई महात्मा था, नू बोल्या, इस बकरे ने छिका दियो भाई कोई। आगे मेरे तेरे बरगे थे, नू बोल्या, भाई छिका देंगे। आगे नू बोल्या, उरे नै सुन, मैं परीक्षा लूंगा राजा का दरबार में, होगा यो न्याय। कदे नू सोचो भाई उरे हो जाएगा। बोल्या, ठीक सै। आगे एक जना ले गया उस बकरे ने, साबत ने उसकी इसा छिका दिया, पाटन ना हो गया बकरा। और शाम ने कचेड़ी लागी जिदे राजा ने नू बोल्या, जी देखो ही। बोल्या, मैं ले आया भाई बकरे ने छिका के। बोल्या, ठीक सै, तो ले आया तो। आगे ल्या के उड़े छोड़्या और उन महात्मा ने कोई जड़ी दिखाई भाई, इसा हरिया घास दिखाया और वो छोड़ के न फट घास कानी चाल्या। वो के बोल्या, तू नू कहता मैं छिका ल्या, यो देख, यो देख, यो खाण ला रह्या। तो बोले के, तो जो जिद करके कहा, यो छिकाए कोनी, बहुत घणे ने ये जिद्दी लगाई, बोल्या, मैं छिका ल्याऊंगा, मैं छिका ल्याऊंगा। एक था इस बरगा, नू बोल्या, मैं छिका के ल्याऊंगा। बोल्या, अच्छा, तन छिका ल्या? क्यों, मैं तो बरगा का धक्का चढ़िया तो फिर के छोड़ा था। आगे बोल्या, ले गया मैदान में, आच्छे आच्छे घास, आच्छे आच्छे चीज का मैं ओड़े खड़्या करया उसती। और खड़्या करया रो निन्ना बाजा रहा है कि नासा को परीसा मारा उसके, खूब साबत दिन वो नीची नाड़ भी नू भी करणता रह गया। और इसी जगह काचा काचा घास में राखण लग गया, उसती साबत दिन राख्या। ऊन देख ले, नाड़ तलने कोनी करे, क्यों बड़ी सी छंटी दिखा दे उसती, और वो सोचा मारेगा नासा पे। हाँ, के साबत दिन यो ही काम करया उसका। और शाम ने लपाड़ गए लाए गए और राजा के ओड़े ले गया। महात्मा ने बोल्या, देख महात्मा जी, मैं छिका के ल्या सूं। बोले, रे, लपाड़ लाग रही सै, इसके तो पाटन होया करदा, जिदे कोनी डट्या करदा, और तो तेरे लपाड़ लाग रहे इसके। बोले, कोई बात नहीं, नासे अड़ा रख्या सै भाई, तू किमें करके देख ले। तो वह छंटी ले रहा, आँख उसका मैं, वह दिखाई दे तालों को, और वो ले रखे थे, दू आगे नासा आगे लगा दे, बोल्या, मुंह क्या का खोल देगा। तो ये मन जिद मानेगा, सतगुरु वा करेगा इसका। सतगुरु वा करेगा, नासा का आगे, इसका आगे मिठाई ले, इसी इसी चीज ले, निंदा चुगली कानी तो चाल क्या का जागा, यो चाले कोनी, फिर यो छिकेगा। इतना छिका नहीं गा, इतना तृष्णा इसकी बढ़दी बढ़दी जागी। सतगुरु वा विधि बताओगा, विधि सै उनका हाथ में, उनका मन संग करना पड़ेगा, उनका कहे में चालना पड़ेगा। नो नहीं, बात तो सुन ली, बात तो सुन ली, फिर वो करया तो कोनी, कर, करनी का मार्ग सै। जितने इस मन का बेरा लागेगा, ये चीज इंसान, ये मन है, मन ही परमात्मा का रूप बन जाएगा, तन सारा बेरा पटेगा, जिद बेरा पटेगा, उनका कहे में करेगा ऐसा। कर दे तो हमें आयत कोनी, सुन तो लिया, हाँ। सुने ते के सै, करोगे नी, जिद आनंद पाओगे तामें। वो आनंद मिलेगा। फिर वो आनंद इस संसार में नहीं सै। अगर इसा ए हुंदा तो राज कै ठोकर कौन मारै भोळा? वो आनंद सै कह नी, इसा मजा फकीरी में सै नी, इसा अमीरी में नी सै। अरे राजा महाराजे, ये तो सारे उनके भिखारी बन के आए। आज देख ल्यो, तमनै गैल देख्या होगा के खेल था, सारे पैरां पड़े, मन्नै आशीर्वाद दे द्यो, मन्नै दे द्यो। क्यों मांगण जा थे? उनकी बाणी में पावर सै, उनकी दृष्टि में पावर सै, उनके हाथ में आशीर्वाद में पावर सै। हैं? नी कौन जा था बताओ महात्मा के धोरै? जै इसा होंदा तो राज कर ले आप्पे, फिर उननै बेरा सै अगर उनकी बाणी लिकड़गी, तेरे में वा पावर तै और किस में आई बा? तेरे में तै आई नी। वा कट्ठी करनी पड़ेगी तन्नै। सतगुरु वा विधि बताओगा, उस विधि पर चालेगा जी, तू देखिए जगत भिखारी बन जेगा, तेरा भिखारी बन जेगा। अरे इब हमें जगत के भिखारी बन रहे सां, नहीं बन रहे तो देख ल्यो। मन्नै दे दे, मन्नै दे दे, के दे देगा? कौन दे देगा रे? कोई कोनी देणिया, सतगुरु तन्नै देणिया मिल रह्या सै। तू बांटे जाइए, कितना ए बांटे जाइए। देखिए, मालो माल सै इंसान, तेरी दृष्टि नै मोड़ अर सतगुरु में जोड़, जिद तन्नै बेरा पड़ेगा तेरा। तैं सतपुरुष का एक अंग है, तू अंग सै, कदे न्यू सोचदा हो, उसका अंग आ रह्या सै, अर्थात उनका अंग बन रह्या सै। इन भेड्डां का संग कर लिया हमें। हमें भेड़ शेर थे, हमें शेर के बच्चे थे, अर हमें भेड़ बणे हांडां सां, न्यू सोचां म्हारे पर वो काम कोनी होगा, होगा। तू वचन मानेगा जिद होगा भाई, वचन नहीं मानेगा तो हो कोनी। चाहे रात अर दिन सत्संग में बैठे रहियो, रात अर दिन बैठे रहेगा तो क्या हो जाएगा? ठीक सै, एक पहाड़ पे का पत्थर सै, वो तो गरम सै, पाणी में पड़्या वो ठंडा हो जाएगा। ठीक है, तमनै सतगुरु मिल गया, जीवन थारा बिरथा जा कोनी, माणस चोळा मिलेगा, 84 का तो मुंह देखणा नहीं पड़ेगा, थारा काम सारा बन गया। क्यों? सतगुरु मिल गया तो लेखा निमट गया। तो मेरा भाई, जै अगर आनंद लेणा सै तो या कहूं सूं, नहीं सतगुरु मिल गया, वो के करेगा? सुमन ध्यान हो राख्या म्हारे पर बणे सै, कुकर बणेगा? हमें और एक काम कोनी सामड़दा म्हारा, म्हारे पर कुछ भी कोनी बणे। सतगुरु आगे कह दे, दाता करना जो तम करोगे, अर करेंगे, उनका बन गया तो करेंगे। हमें बणे और के, ऐसा तो कुकर करेंगे, या बताओ। किसका कोनी करया, देख ल्यो। जिसका लगन लागी थी, उन्हें खोज के दिखाया था। अर 5 साल का धरू था, मौसी ने गोदी में तो न्यू फांक्या था, जिद लागे सै इंसान, इंसान का चोट नहीं लागे, नहीं तने मालिक कानी चाले कोनी। कुकर चालेगा, उसकी पता ही कोनी होंदा मालिक सै के। मालिक जो भी आया था, वो मालिक कानी चाले थे, मालिक ने दिखा के काम वो दिखाया। देख ल्यो प्रहलाद, अर ताते खंभ के गम्फी भरवाई कोनी, ताते तेल में नुहाया, के कोनी करवाया, वो मालिक कोनी करया फिर उसका। फिर मरण दिया, मरा हाँ मैं म्हारे विचारां तै, म्हारे ख्याल तै नहीं मरा, मरा कोनी, मर भी गया तो आनंद आ जाएंगे। एक बारी भी मर गया, यो मरण का ही आनंद सै। जो भी आया था कोई संसार में, आपका यो सै नहीं, इसका आस छोड़ के लाग गया था, उननै मिल्या था। कोई भी ले लियो, आस छोड़नी पड़ेगी जीवन की, कफन धोरै धर के नै इस मार्ग पर लागना पड़ेगा, वो इस रास्ते चालेगा। क्यों, रास्ता उसे ती दिखाऊंगे, मर जेगा। अरे मरदा तो कोई नहीं, मर भी जागा नहीं, फिर तन्नै जीवन का पता लाग जेगा। ए इंसान, तू मरदा है तो कोनी। म्हारा मान मर जेगा, म्हारा अहंकार मर जेगा, सब किमें मर जेगा, ढीला हो जेगा तू। क्यों कह्या नहीं, विषयन ते जो रहे उदासा। अर परमार्थ की जिसने आशा, उसकी परमार्थ का पता लाग जेगा। इंसान कर्म करे, कर्म ए प्रधान सै, विश्व रच राख्या, जिन जो भी करया था, वो कर्म यो करया था। उन पर कोई धन कोन था, मालिक भी उन पर खींचे गए थे। देख ले, भिलनी पर के धन था, यो धन था। देख, मालिक गया कोनी, बड़े बड़े ऋषि मुनि महात्मा न्यू कहते हमें महात्मा सां, और उन्हें चौड़े करके दिखाया कोनी। जिस टाइम पर रामचंद्र जी गए थे, न्यू बोल्या, जी म्हारा तो जल खराब हो गया। क्यों जल खराब होया था, उसी भीलणी नै हाथ तै ही कोनी धोण दिए, पाणी तै ही कोनी बण दिया। वा सेवा ए तो करया करदी। अरे उनकी बुहारी झाड़ी करया करदी, उसती भी बंद कर दी ना। न्यू सोचे थी किसे ऋषि मुनि महात्मा के कोई उरे कांटा नी लाग जाए। वा तो इतनी सेवा करे, वो के करया, बोले, हमनै आगे दीख नहीं जागी। तो जल इतना पवित्र था, वो सारा खारा हो गया। खारा हो गया तो जिस टाइम पे खारा के हो गया, कीड़े पड़ गए, काला हो गया, उसमें पीण का रहे कोनी। जिद मालिक धोरे बीनती करी, दाता, म्हारे तो जल भी खराब हो गया। न्यू बोले, भाई, तम इसे इसे करणी आले सो महात्मा, एक एक जणा उसमें नहाओ, हाथ धो, पवित्र हो जाएगा। तो सारे के सारे नहा लीने, हाथ धो लिए, छिक लिए। न्यू बोल्या, जी कोनी होया, सारे जा आए। बोल्या, कुण रह गया? बोल्या, कोई कोनी रह्या। बोल्या, या एक भीलणी रही सै। भीलणी रे बोल्या, तू भी जा भाई। बोल्या, जी मैं के जाऊंगा, मैं तो देख कुरुप तो हूँ सूं, और इनके जल में मेरे पे हाथ कोन धोए जा, क्यों ये पवित्र सै। बोल्या, बातां छोड़ और तू जा। तो आपका भगत का नाम कुण करवावै सै? मालिक ए तो करवावै सै, मालिक आपका तो नाम कोनी करवा नी। तो नाम भीलणी का करवाणा था। देख, जिस टाइम पे भीलणी एकर के हाथे दिए थे, वो दूध बरगा पाणी हो गया। क्यों हो गया वो? उन करणी करी थी, मालिक पर भरोसा था। किसका? सतगुरु का भरोसा करया था, मेरे घर राम आवैंगे। उसका सुमरण ध्यान के था? यो ही था, राम आवैंगे मेरे। हमनै और सुमरण ध्यान करणा के सै? म्हारा ध्यान नै ख्याल ए तो बदलणा सै। राधा स्वामी, राधा स्वामी हम कितनी बार करांगे? यो थोड़े से दिन करेगा, फिर तेरा अजप्पा बण जेगा। अजप्पा बणे, तू शब्द में चल्या जागा, एक बारी भी चल्या गा नी, जी तन्नै शब्द का बेरा लागेगा। शब्द के सै, तू के सै, तै भी शब्द ए तो सै। तै शब्द सै, तेरे भूल पड़ रही सै, या माया की पट्टी तेरे मिच रही सै। जिस टाइम पर पैदा होया था नी, जिदे पट्टी गेर दी थी, ताकि इसकी पिछले जन्म का नहीं बेरा होणा चाहिए, और ताकि इसकी किसी चीज का पता नहीं होवे। जब भूल गेर दी महाराज, जब भूल मिट गई तो 84 मिट जेगी। भूले मेटे सै सतगुरु, तन्नै दिखावैगा पिछले जन्म का रंबोला, पिछला ए सत्य कोन था, और अगला भी दिखाई देगा तन्नै सतगुरु। देख, सत्य कुकर सै? अरे पिछला भी कोनी सत्य, अगला भी कोनी, यो सत्य कुकर मान लिया, मेरा सै यो। नहीं, तेरा कोनी, तू वहम सै, तेरा भरम सै, यो भी तू छोड़। जी छोड़े सै कोई संसार में, छोड़ कुकर देगा, कुकर छोड़ देगा? या जचा कुकर? संसार मीठा लागे सै, बहुत मीठा सै, कहणे में अर करणे में अंतर बहुत सै। मैं इसका मैं रहूं सूं जिद बेरा, मन्नै तो मीठा लागे ही। न्यू कह दे भाई बंद कुटुंब कुकर छोड़ द्यांगे हमें, कुकर छोड़ द्यांगे, कोन छूटे। फिर छोड़ के देगा तन्नै इसी चीज मिल जाएगी, तू सबके में रह जाइए। अरे छोड़ना किमें कोनी, म्हारा ख्याल बदल गया नी, जिद बेरा पटेगा। ते इनके में रहंदे होंदे कर सके सै। महाराज जी बार बार यो मिसाल भी दे सै। और जिस तरह घोड़ा आला आ गया, बोल्या, भाई, एक इस रहट नै डाटिए, डाटिए, पाणी प्याणा सै मन्नै। बोल्या, पाणी? हाँ, कि वो डाट दिया, वो चूं चूं बंद होगी, बंद होगी तो पाणी भी बंद हो गया। अरे बोल्या, यो पाणी बंद हो गया। बोल्या, उरै नै सुण ले, पाणी प्याणा सै तो इस चूं चूं में प्याणा पड़ेगा। क्यों? रहट चालेगा तो चूं चूं करेगा। वो कुत्ता लागे उसके ऊपर है, और वो घोड़ा चिमके दा। बोल्या, भाई, इसने पाणी प्याणा तो इस चूं चूं में, संसार तै न्यारा तू जागा कड़ै, या बताओ। इनके में रहंदे होंदे सतगुरु तन्नै वा विधि बतावैगा, विधि भी आएगी नी, फिर तू किसे के काबू कोनी आवैगा, तू परमात्मा का रूप सै। तू रूप सै, तू तो न्यूए बहम सै तेरे, तेरे विचार ढीले हो रहे, मालिक न्यू कह सै रै। अरे तू कर सके सै, क्यों कांकरा के गैल पड़ रहा है? हीरा का व्यापारी था तै। अरे व्यापारी इनका था, तू हीरे पन्निया का व्यापारी छोड़ के न कांकरा के गैल पड़ लिया। तेरे पर वा वस्तु सै, और वस्तु खोज के रहा सै। सत्संग में हमें के सीख्या, या बताओ। सत्संग में यो सिखाया सै, जिद उरे बैठे जाड्डे के में कौन बैठण लाग गया नी। कौन बैठण लग गया? तो हमन या तरकीब किन दीनी? सतगुरु दीनी। हमन कुछ कोनी करणा, हमन उनका अंग संग रहणा सै। ना हमन कोई सुमण बणनी, ध्यान बणनी, विचार बणनी। ए दाता, तू जाणे, तेरा काम जाणे, सां तो थारे। या बीनती करिए, सां तो थारे, खोटे मंदे चंगे जिसे भी सां, म्हारे पर सुमण ध्यान कुकर होगा? हैं, तेरा सब किमे बण गया, तो उनको आगे बीनती कर देगा तो देखिए, अरे 84 के धक्के नहीं खाणे पड़ेंगे। वा वस्तु मिली सै तो हमने सतगुरु मिल गया, पूर्ण सतगुरु मिल गया। पूर्ण सतगुरु मिलणा है औखा सै। जिसने पूर्ण सतगुरु मिल गया, के ज्ञान ध्यान के करोगे बताओ? जिसने काम करणा सै, काम करवाणा सै, उस पर वो करवा लेंगे। क्यों कोई काम करवाणा होगा, इस बात का हमन बेरा ही कोन था। उनने काम करवाणा हो तो धक्का तो बणेगा, ध्यान हो सै, ध्यान म्हारा बिखरिया पड़्या सै, ध्यान हटाओ। और यो ध्यान हटाओगे नी, यो तेरा ध्यान ए रह जाएगा। ध्यान ए तो म्हारा कोनी हटदा, ध्यान म्हारा सै नहीं, कड़े कड़े जा रह्या सै, देख ल्यो। इन्हों का ध्यान बैठा है ध्यान में। अरे ध्यान हटा ले करके फिर ध्यान में बैठिए। तेरा यो खतवार तो काढ़ खेत का में और अड़ंगा जाम्या खड़्या सै। हैं, फिर देखिए तेरी फसल गळण आवैगी, गळण आवैगी, कड़े भी जाइए, कड़े भी जाइए, तू मालो माल सै। अरे तेरी सारे इज्जत करेंगे, तू इज्जत करण की विधि बताओगा कौन है? तू दूसरे तै न्योय जीगा, तू आले, दूसरा तेरा कै दिन मारेगा, या बताओ। हमें जितने भी आए सां, हमें ओटदे कोनी। ओटण की विधि तो हमने हाथ जोड़ने की विधि क्यों बताई महाराज जी? अरे दूसरे का तो काम सै न्यू मारण का, तेरा काम न्यू मारण का नहीं सै, उनका तो संसार का व्यवहार सै। हैं, तेरा व्यवहार यो सै, वो आगे तै गाळी दे, तेरा जोड़न का फायदा सै। जब यो भी जोड़ लेगा, तेरा संसार हाथ नहीं जोड़ ले, तो मन्ने कह दिए, मैं यो तजर्बा सै। या आज उन्हें की मौज सै, न्यू बता, या उनकी कहे में चाले, जिद हमें इस जगह बैठे सां, नहीं हमन या जगह कड़े थी। हमन तो सोच्या ध्यान समाधि लगा ल्यांगे, हैं, प्रकाश में चले जावांगे, शब्द सुन ल्यांगे, के सुन लेगा, के सुन समाधि लाग जीगी। इस बहम में बैठा था मैं, छोड़ के न काम है, मैं सुन समाधि लाग जी, बस समाधि में बैठा रहिए। समाधि में बैठा रहेगा तो फिर के हो जाएगा, यो कर्म कर। जै अगर तने उसका बेरा लाग गया, फिर सतगुरु का बेरा लागेगा। अंधेरे आले ने नहीं जाणेगा तो सतगुरु का तने नहीं पता लागेगा। तू उनका संग करेगा कुकर, उनका नहीं खींचेगा कुकर। तने अंदर का तो बेरा लाग गया कोनी, अंदर बाहर एक सै। अरे एक सै, बाहर अंदर जो सै, देहधारी ए तो सै। देहधारी ना हमें मानांगे कुकर, अंदर आले ने देख्या कोनी तो देहधारी की कुकर जचेगी? जचेगी जिद तू अंदर आले ने दर्शन कर लेगा, उनके दर्शन कर लेगा, जिद बेरा पटेगा, ये खुदा सै, ये खुदा सै, जो कहोगे वो ये सत्य सै। अर हमें कहां सै, या सारी झूठ सै। क्यों झूठ सै? वो काम तो हमें करदे कोनी, मुंह बक बक कर रहे हैं तो के जचेगी? नहीं, कर्म करो। सतगुरु यह कहे, तू कर्म कर, कर्म करण की आजादी सै, हैं, और ई बखत लिकड़ गया नहीं, फिर मेरे भाई हाथ नहीं आओगा। देख, 2-4 मिनट सतगुरु बुलवा दे सै, तो बोल दिया सां, यो भाग आच्छा था, कोई इसी घर में इस में रूह आएगी तो अपने दर्शन मेले होएंगे, हैं। तो नहीं, हमन के बेरा था इन चीजा का, तो सतगुरु यो करवा दे, जिद मेरे पर यो काम करवाण ला रहा, तो हमें तो मेरे तो घणे अच्छे सो, घणे तकड़े सो, बुढ़ापे में जाके ने हमें इस लाइन पर ल्या दीने। और यार, तो हमें तो बहुत तकड़े सो, तो हमें क्यों कोनी कर सकते? फिर म्हारे में ढील सै, ढीले करा ना, म्हारे पर मने कोनी मनेगा। करोगे तो प्रेम करियो सब ते, या विधि तो कर लोगे। हमें प्रेम करोगे तो प्रेम में मिलेगा। प्रेम में परमात्मा सै। परमात्मा का रूप और कोई कोनी। न्यू सोच देओ, परमात्मा ना तो किने देख्या, ना हमें देख सका। सतगुरु तो हमें देख्या सै। ओ परमात्मा खुदा ओ ए सै, हैं, उनका नूर तने एक बारी भी झलक पड़ जाएगी नी, जित तने पता लागण लाग जाएगा सतगुरु सै के। सतगुरु सारी दुनिया की जान सै। जिसने भी भरोसा विश्वास करया, उनका काम बण्या। हैं, और ये खोजना चाहो तो भाई, यो काम सै त्याग का। तप का, साधना का, यो तो करना पड़ेगा। कोई भी आया जिसने बेरा सै भाई दूध में घी सै, तो देख लिकड़े कुकर का, वो काम करना पड़ेगा नी। ताता करोगे, जमाओगे, तड़कन बलोगे, फिर भी टिंडी का लिकड़ेगा। सै तो तेरे अंदर में, वो विधि करनी पड़ेगी तन्ने। परमात्मा खोजणा सै तो ना तो उसका रूप किसे ने दिख्या, ना दिखे, दिखेगा संदक, दिखेगा उसकी वाणी में, दृष्टि में पावर आ जाएगी, यो दिखेगा, महसूस करना पड़ेगा आपने। ओ परमात्मा किसने देख्या? हमें सतगुरु तो देख्या सै, यो उन पर भरोसा विश्वास सै नी, वो सारी चीज सै। तेरे घर में सब घर दिखाई देंगे, बाहर जाना है कोनी, वो टेम जा लिए। हाड में प्राण होया करते, लाख लाख वर्ष की उम्र होया करती, ध्यान योग होया करता। वो टेम नहीं रहा, कदे होम यज्ञ होया करते, कदे मूर्ति पूजा होया करती। आज तो कलयुग सै, कलयुग में तो एक नाम का आधार मिल गया जिसने, उनका एक काम बन गया। तो हमने सतगुरु मिल गया, नाम मिल्या सै, सत्संग मिल्या सै, और उनका संग मिल्या सै, तो हमने सेवा मिली सै। और कमी कोसी सै? कमी सारी पूरी होगी। सतगुरु मिलिया तो लेखा निमड़िया, सबको भाई राधा स्वामी। जो भाई प्रसाद नहीं लिया, वो प्रसाद जरूर लेके जाइयो, हैं। अरे एक इन